राम राम सा, न्यूण प्रणाम, जय श्री कृष्णा। आप सभी श्रोताओं रो रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल माथे घणा मान सूं हार्दिक स्वागत है। ओ इण बात रो दूसरो भाग है। पहलो भाग आप लोग वीडियो डिस्क्रिप्शन में लिंक दियोड़ी है, उण माथे ओके दबा और देख सको। गंगा जी री बात है और नाई जी और ब्राह्मण देवता गंगा जी जावे। पहलो पासो बठे रुकिया, बठे ब्राह्मण देवता बात हुणावे और नाई जी हुंकारा देवे। बात रो शीर्षक ओ है के ब्राह्मण देवता हूँ नाई जी वादो करियो के जठे भी मैं नई बात पूछूला, नई बात देखूला और मैं आपने पूछूला तो बिण बात रो जवाब देणो पड़ेला। तो ब्राह्मण देवता नाई जी हूँ वादो करियो के आप जठे भी नई बात पूछोला तो आपने बिण बात रो उत्तर जरूर देवांला। अगर आपने नई बात नी हुणाऊं तो आप उठूं बीच रस्ता में ही वापिस घर जा सको। तो नाई जी कोई नगर में फल सब्जी लेवण वास्ते जावे। अब नाई जी पाछा आवता वक्त रास्ता में देखे के एक बहुत मोटी मूर्ति बण्योड़ी और एक आदमी अजको घोड़ा रे माथे बैठो है और खने एक स्त्री खड़ी हाथ रे में थाल लियोड़ी। आ महाराज नई बात देख और महाराज मन में विचार करियो के इण बात रो उत्तर तो नी महाराज ने आवे, नी महाराज रे बाप दादा ने आवे। के महाराज ने आपां आ ईज बात पूछां और महाराज ने इण बात रो उत्तर नी आई तो आपां आपणे पाछा घर जाता रेवां। तो नाई जी अब महाराज कने आया और महाराज ने कियो, लो महाराज आपरो सामान, मैं तो म्हारे गांव जाऊं। महाराज के मैं थने म्हारे हाथ वास्ते लेन आयो, अन थूं के पाछो जाऊं। तो नाई जी कहे के आप मने हाथे तो लेन आया, पर थे मऊं वादो करियो के जिकी मैं थाने नई बात पूछूला, जिकरो उत्तर नी दियो तो मैं घरे जाऊं। जणा ब्राह्मण देवता कियो के नाई जी आप बात तो करो, कई बात है मने बताओ। आप कोई बात पूछो, आपने किण चीज रो उत्तर देणो, आप कहो तो खरी, आपने उत्तर देवां। तो नाई जी ब्राह्मण देवता ने कहे, महाराज, के आप बात हुणावता हो तो मैं नगरी रे मांई गियो और सामान लेन पाछो आवतो, जणा एक बहुत ही मोटी मूर्ति बण्योड़ी और एक आदमी घोड़ा रे माथे बैठो हो और खने एक स्त्री खड़ी ही और बिण हाथ रे मांई एक थाल लियोड़ो हो। और बा मूर्ति है, बिण मूर्ति कने हर कोई लोग आवे दर्शन करने वास्ते और बहुत सारी खूब बठे भीड़ पड़े। बा मूर्ति किणी है और गांव रे चौराहे पीछे क्यों लगाई, बिणो मने कारण बताओ। तो महाराज बा बात नाई जी ने हुणावे। अब बे खाणा बीजा जीम परा और बात मांडी है, ब्राह्मण देवता कहवे बात और अबे नाई जी दे हुंकारा। तो आ बात आपां शुरू करां, इणूं पहला आप लोग इण वीडियो ने लाइक कर दीजो और आगे भी शेयर कर दीजो। अगर आप लोग रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब नी करियो तो सब्सक्राइब कर लीजो और आ बात हमें करां सा आपां शुरू, ध्यान लगान सुणो सा। तो ब्राह्मण देवता नाई जी ने हुणावे बात और नाई जी दे हुंकारो। तो ब्राह्मण देवता के नाई जी ने के हुणो नाई जी, आपां अठे बैठा हां, इण खने ईज पाड़े कोई पहला मोटो शहर होतो। तो उण शहर में एक राजा राज करता। तो उण राजा रे कई एक पुत्री ही कंवरी। और बिण राजा रे खने एक पाड़े भळे नगरी ही। बिण नगरी रे राजा रे एक कंवर हो। अब बिण राजा रे कंवर रे और अण राजा रे कंवरी रे आपस में गहरी दोस्ती ही। अब देखो सा, गहरी दोस्ती वे तो दोस्ती रे बीच में जाति पांति कीं देखीजे नी। और कह नी सा के प्रेम करे तो प्रेम री तो बात ही अनोखी है। एक समान वे, दो समान नी वे। और महात्मा कियो ही है के प्रेमण बाड़ी नीपजे, प्रेमण हाट बिकाय, जे प्रेमां हाटां बिके तो सिर साटे ले जाय। पर बा कंवरी होती के बा कदी आप स्त्री वेश नी फेरती, बा है जिको मर्दानी वेश फेरती। जेड़ा कपड़ा बो राजा रे कंवर फेरतो के जेड़ा जेड़ा बा राजकंवरी भी फेरती। तो बेणे आपस में ही दोस्ती और कई है, बे आपस में ही दोई शिकार खेलने जावता और कोई एक मैदान हो, उठे आपस में ही बातचीत करता। अब बिने राजा रे कंवर ने आ ठा नी के आ स्त्री है। बिने स्त्री ने तो हेंग ठा ही, पर इने राजा रे कंवर ने कई एक ठा नी। अब बे दिन प्रतिदिन रोजीना मिले और बात बतल करे और पाछा रावळा में घर आ जावे। अड़नू कई एक राजा री कंवरी ही नी, बिने घरे एक मैना पाळ्योड़ी। अड़नू एक राजा रे कंवर हो, बिने कई एक तोतो पाळ्योड़ो। तो वो तोतो एक दिन राजा रे कंवर ने बात करी के कंवर सा, आपरे जिको दोस्त है, उन दोस्त रे आपे आप रोज मिलो हो, बातां करो हो, तो आपने कहूँ के आप उन दोस्त बातां करो हो, वो पुरुष नी है, तो के बा नारी है। अब राजा रो बो कंवर कियो के तोता, थने कई ठा के बा नारी है या पुरुष है? तो के थाने इन चीज री पहचान करनी है तो आप कर सको, लेकिन बा है नारी। तो बे कंवर सा बिने तोता ने कियो के बिनी पहचान आपा किकर करा? तो के पहचान तो यूं वे के काले थे कहीजो के घोड़ा हूँ नीचा उतरो, क्यों थोरो दोस्त है और कदी बे घोड़ा हूँ तो नीचा उतरे नी, और थे कहजो नीचे उतरना रो। अगर पुरुष हुयो तो घोड़ा हूँ नीचे उतरतो एक पांवडो छेटी कूदी, अगर नारी हुई तो नारी बा पेट रगड़ता नीचे उतरी, क्यों बिनु कूदीजे नी। आ बात बताई और बिन राजा रे कंवर ने कई एक मन रे मांई विश्वास हुयो, बात तो बिल्कुल के हाची है। अगर पुरुष हुयो तो कूदन एक बार उतरी, नारी हुई तो बा धीरे धीरे उतरी और बिनु छलांग लगाईजे कोई नी। तो बा मैना ही नी राजकंवरी कने, बा कई एक बहुत ही पढ़ेड़ी ही। बिन मैना ने ठा पड़े और बा राजकंवरी ने कियो, राजकंवरी सा, आज आपरी पोल खुल जाई और ठा पड़ जाई। राजकंवरी कियो, किकर? के किकर कई, के बिन राजा रे घरे वो राजकंवर है, बेण घरे एक तोतो पाळियोड़ो है। वो तोतो है जिको बात हेंग बताई दी। और तोतो कियो है के आज थाने घोड़ा मातू नीचे उतरना रो कही। आप कई है के घोड़ो नीचा उतरो, जण घोड़ा रे खन मत उतरजो। एक पांवडो छेटी छलांग मारजो और आगा कूदजो। बे कई है के आज नारी और पुरुष रो ठा पाड़ी। जे थे अगर नेड़ा उतरगा तो सब पोळ खुल जाला। थे यूं करजो के ज्यूं राजा रो कंवर उतरे, ज्यूं ज्यूं थे उतर जाजो। तो बेने इन बात रो पतो नी लागे। तो मैना री बात तो बा मानती ही राजकंवरी। राजकंवरी मर्दा रे वेश में ही और घोड़ा रे माथे असवार हुई है और शिकार खेलने वास्ते रवाना हुया। अब दोई खेलता खेलता आपस में मेल मिलाप हुयो और राजा रा कंवर कियो के ठाकरा, आपा उठ हाला, झाड़का रे नीचे हेठा बेवा और थोड़ी देर बात बतल करा। तो पहला राजा रो कंवर नीचे उतरियो है, एक पांवडो आगो कूदियो। तो बिने तो मैना रे हेंग बात बतायोड़ी। तो वा राजा री राजकंवरी के बा कूदी जिको 1.5 पांवडो छेटी कूदी। अब वो राजा रो कंवर मन में विचार देखियो रे के तोतो बिल्कुल झूठो। वो तो कियो के नेड़ी कूदी और आ है स्त्री, आ है जिको मारू ही आगी कूदी और आ स्त्री तो है नी। अब वो घर जान कियो के तोता ने के मैं थने मारूं। तोतो के मने मारो क्यों? तो के थू कहतो के बा राजकंवरी है, वो है जिको तो राजकुमार है। मैं घोड़ो कूदियो, बिनु हवाई कूदी बा। और थू के बा स्त्री है, आ बात की जगह सेट वे? तो के ठाकरा, मने मारो मती, और अगले दिन यूं करो, थोरो दोस्त है और बा स्त्री है, बा अगर स्त्री है तो स्त्री रेला और पुरुष है तो पुरुष ही रेला, हापां ऊं तो कोई फेरफार वे नी। पण थाणे दोस्त है और थे दोस्त ने बुलाओ घरे। घरे बुलान यूं करो के पिलंग रे माथे फूल बिछाओ, फूल बढ़िया बिछा परा और आपरे दोस्त है जिकनो विने माथे हाण दो। अगर स्त्री है तो आपरे बिने रात भर रे माई फूलां रो पापो काट देई, और अगर पुरुष है तो वो एकदम सीधो हूतो रही और फूल तो टच ही नी वे, है जेड़ा जेड़ा फूल पड़िया रही। जेड़ो थे सजाव कर परो और बे फूल छिड़को, जेड़ा जेड़ा थोने पाछा मिली। तो राजा कियो के हपारे ओई तुमार देखला। अड़नू कई एक मैना ने इण बात रो ठा पड़गो। मैना कियो, राजकंवरी सा, आज थे जाओ तो हो, पर यूं करो, मारे पिंजरा रो दरवाजो है, ओ खोलन जाओ। के क्यों? के क्यों कई, इनो एक कारण है। के किकर? के किकर कई के थोरे में आज कई एक थोरी परीक्षा है और बिन परीक्षा रे में थे पास हुओ कोनी। जे मारे पिंजरा रो दरवाजो खुलो हियो तो मैं थाने इण बात रो भनक ही नी लागण दूं। तो राजकंवरी कई है के बिने मैना री मानती, उण पिंजरा रो गेट है जिको खुलो राख्यो, मैना माई बैठी। अड़नू बे दोई दोस्त भेळा हुया है और राजा रे राजकंवर कियो के दोस्त, आज आपारे घरे हालां। घणी बा मर्दाना वेस रे माई ही तो स्त्री पर ही तो दोस्त। बा के घरे हालां, क्यों कोनी हालां। तो अब बे राजकंवर रे घरे गया। अब बुठे गया तो बहुत ही अच्छी बणी खातिरदारी करी और बाजोट बीजा लगाया, थाल जिमाया और रावळा रे माई बहुत ही अच्छी सेवा करी। अब वो राजा रा कंवर कई करियो के आपरे दोस्त वास्ते बढ़िया गीदा लगा और माथे सेज बिछायो। ए बिन माथे बढ़िया गुलाब रा फूल खिलखिलावता और कियो के आप अठे पौढ़ जाओ। तो कई है के बा राजकंवरी उठे पौढ़ गी। रात री टाइम कई हो के बे फूल आके हैंग बे कलमलीजगा। रात रे माई अठीने उठीने पाड़ा फेरिया और नींद रे माई कई है के बे फूल हा जिको कलमलीजगा। 4 बजी और मैना है जिको बिने खिड़की रे माथे आई और देख्यो के बारी वे तो आपां इने माई बड़ा। अब बा मैना बारी देख परी और महल रे माई बड़ी है। मैना कियो उण राजकुमारी ने के हमें बैठा हो के थोड़ी जेज ऊं पोल है जिकी हैंग खुल जाए और बा राजकुमारी बैठी हुई है। बा मैना कियो के मैं मारे हाथी है जिको सबां ने बुलाऊं, 4-5 बजे कई एक तोता है जिको सब जाग जावे। बेने हैंगां ने बुला परा और बढ़िया अच्छा अच्छा फूल मंगावां और इण माथे पाछा बिछावां, नी जणा पोल है जिको आपरी खुल जाई। तो अबे राजकंवरी हुई है बैठी और बा मैना जा परी आपरा समाज रा जिता भाई सैण हा सबां ने आवाज लगाई, तोता और मैना ने। अब सबां ने भेळा करिया, कमो कम 100-200 ने भेळा कर दिया और सबां ने कह दियो, ज्यूं आप आवो, ज्यूं आपरे मूंडा रे माई एक एक फूल लेन आजो। अब बे सब एक एक फूल लेन आया और बे फूल है जिको सब सेज रे माथे बिछाया है और वा सेज है जिको पहला ही जेड़ी जेड़ी मूंडे बोले जेड़ी कर दी। अब इण सेज ने मूंडे बोले जेड़ी करी है और राजकंवरी सा ने कह दियो कि आप आपरे इण माथे पौढ़ जाओ। हमें है जिको घड़ी एक दिन उगनालो है और आप है जिको नींद मती लेजो। तो बा राजकंवरी है जिको बे हावचेत होगी। अबे बा सेज रे माथे पौढ़ी है। अड़नू सुबह री टेम हुई है और कंवरी सा बैठी हुई और कुल्ला दातण करिया है। अड़नू कई है कि वो राजा रो राजकंवर है जिको उठे आयो। अब वो राजा रो कंवर बुठे आयो और देख्यो तो वे फूल एकदम सब रड़ी रेट पड़िया। अब वो राजा रो राजकुंवर बे देख परो और मन में विचार करियो के तोतो मारो इतो झूठ बोले। अन तोतो है जिको आपां ने के अगर सहज विकार दियो तो है स्त्री, सहज नी विकरियो तो पुरुष है, और सहज तो है जेड़ो जेड़ो पड़ियो। और फूल है जिको सब खिलखिलावे। अब तोतो मन में विचार देखियोड़ो के इनी कोई न कोई भेद पहुंचायोड़ा है। जणा ओ सहज रेडी रेट है, नी जणा किकर सहज रेडी रेट रे भाई। तो अब बिण तोता रे माथे राजकुंवर ने री आई, तो राजकुंवर बिण तोता ने कियो के मारा तू झूठ क्यों बोले? राजकुंवर कांई करियो, बिने तोता रो माथो फाड़ दियो। अब तोता रो माथो फाड़ दियो और अड़नूं बे सब आप आप रे घरे गया और दो-चार दिनों पाछा भळे मिलिया। भळे मिलिया और जणा बोने मैना कांई कियो, तोते उन बात री बात बताई और बिण तोता ने तो खत्म कर दियो। होन मती वो बहुत ही अनर्थ हुयो। तो बा राजकुंवरी मन में विचार देख्यो के ओ बहुत ही गलत काम हुए। आपां यूं करां आज के आपां आपणे बेस में हाल जावां। तो राजकुंवरी है जिको आपरा मर्दाना वस्त्र है जिको तो रख दिया। अब बा जिकी राजा रे राजकुंवरिया वस्त्र फेरे, बेड़ा वस्त्र फेरिया। अब बे वस्त्र फेर और घोड़ा माथे चढ़ परी और रवाना हुई है। अब रवाना हो परी और जटे बे दोई रोज मिले, उण जगह जान ऊभी री है। अब वो राजकुंवर पूछ्यो के बाईसा कुण हो? के कुण कांई, रोजीना थाने मिलूं जिको दोस्त हगीज हूँ। तो के थे स्त्री हो? हूँ तो स्त्री के। तो के थोरे तोतो हो जिको हाचो हो, झूठ नी बोलियो। इतनी बात करी और राजा रे राजकुंवर रे खड़खड़ी भरी। तो के तोतो तो हाचो और आपां तोता ने खत्म कर दियो, बहुत ही गलत काम हुयो। अब उण टेम रे मांई राजा रो राजकुंवर है जिको उण टेंशन रे मांई आपरो शरीर त्याग दियो। अब वो राजा रो राजकुंवर शरीर त्याग्यो और बा राजकुंवरी विचार करियो के यो तो अनर्थ है। अब बा राजकुमारी है जिको ई आपरो शरीर त्याग दियो। अब बे दोई खत्म होगा। हमें है जिको बणे दोयां री है प्रेम री कहानी। कुण ब्राह्मण देवता बात मांडे और नाई जी हुंकारो देवे। नाई जी ने कियो, नाई जी, आ एक प्रेम री कथा ही, बा ही तो एक स्त्री, तोतो बतावतो, पर मैना पाछी भेद खोल देती। तोता ने राजकुंवर खत्म कर दियो। जिण दिन गलती रो हुयो एहसास, उण दिन राजकुंवर आपरा प्राण त्याग दिया। हाथे हाथे राजकुंवरी प्राण त्याग दिया। तो बेण मिनखां री लागोड़ी आ मूर्ति, वो राजकुमार है जिको घोड़ा रे माथे बैठो है और बा राजकुमारी है जिको थाल लियोड़ी और हामी ऊभी है। बेणी तो लागोड़ी है मूर्तियां और शहर रे मांई जिको भी आदमी आवे जिको बेने नमस्कार करे। तो ब्राह्मण देवता के, नाई जी, आपने इण बात रो कीं हिये लागो है, कीं लागो है रस इण बात रो, तो हालो गंगा जी रे रस्ते और ओ हमें हो गए है दिन, अगर थाने आ बात नी लागी बढ़िया, तो भली आप पाछा जाओ परा। तो नाई जी के, ब्राह्मण देवता, आप तो बात बहुत ही अच्छी मांडी, जिकी म्हारे मन में ही बिणूं भी हवा हेर बत्ती। आप बढ़िया बात हुणाई और आ बात है जिको म्हारे हिये लागी। तो साहब सुबह री टाइम ब्राह्मण देवता और नाई जी दोई गंगा जी रवाना हुया। अब बे दोई पूरे दिन बहता बहता शाम री टाइम हुई और 13-14 कोह भळे चालिया और कोई शहर कने जा परा और भळे रुकिया है। तो शाम री टाइम ब्राह्मण देवता कियो नाई जी के थे कोई शाम री टाइम होगी है जिको साग सब्जी है सामान लेन आ जाओ। पछे आपां है जिको रोटियां बणावां और खावां। नाई जी गया है बाजार मांई और सब्जी वगैरह लेन आवे। और बहता आवता एक दृश्य देखे। उठे दृश्य केड़ो देखे, एक मूर्ति लगायोड़ी, उण मूर्ति रे कांई एक आवे जिको ई हाथ जूता टेके और जावे जिको ई उण मूर्ति रे हाथ जूता टेके। नाई जी मन में विचार देख्यो के आ मूर्ति है किणी और आवे जिको ई जूता टेके। आज आ बात आपां ब्राह्मण देवता ने पूछां और आ बात ब्राह्मण देवता ने नी आवे। अगर ब्राह्मण देवता आ बात नी हुणाए तो हाली तो घर नेड़ो ज है, आपां आपणे पाछा घरे हाल जावां। आन ब्राह्मण देवता ने कियो के ब्राह्मण देवता, मैं तो म्हारे जाऊं गांव। ब्राह्मण देवता पूछ्यो के गांव क्यों जाओ, आपां ने गंगा जी जाणो है, खासी भां है। के तो मैं आज एक बात देखन आयो हूँ, मने बीं बात रो उत्तर दो, जणा तो हालूं गंगा जी, नी जणा मैं तो म्हारे घर जाऊं। ब्राह्मण देवता पूछ्यो और नाई जी, के मने बात हुणाओ। तो के मैं गयो नगरी रे मांई, पाछे आवतो एक मूर्ति देखी, बीं मूर्ति रे आवे जिको ई जूता मेले और जावे जिको ई जूता मेले। इणी मने बात हुणावो तो मैं हालूं गंगा जी, नी जणा मैं तो म्हारे जाऊं पाछो। तो ब्राह्मण देवता कियो के आपां दोई पहला बणाईला खाणो और पछे खाणो जीमला और मैं केऊं बात न थे देवो हुंकारा। और तो सा आगे तो ब्राह्मण देवता मांडे बात दूजेड़े दिन और नाई जी दे हुंकारा। आ बात आपने हुणावां काले और आ बात हुणी, उम्मीद करूं कि आ बात आपने पसंद आई हैला। पसंद आई है तो एक बार इण वीडियो ने लाइक कर दीजो और आगे भी शेयर कर दीजो और इण बात रो दूसरो भाग हुणने वास्ते इण चैनल ने सब्सक्राइब कर लो और बेल आइकन ऑन कर दो, जिम ही पहला वीडियो अपलोड करूं तो सबूं पहला आप लोगों तक पहुंच सके। और एक बार कमेंट करन जरूर बता दीजो कि आ बात आपने किकर लागी। और आप की जगह आ बात सुण जिया हो तो राम राम सा, धन्यवाद।